लोर भर के आइल बाड़ू बोलो हो ना हो हाँ कोनो बात बा हेलो हेलो हमरा से साफ साफ बोलो बोलो हो ना हो हाँ कोनो बात बा काहे रोतर बोला जान हम का बताएं अपना दिल के हाल रह रह के दिल में हमरा पीड़ा उठत बाटे। अरे का बोलबो बोलो बोलो अब हमें खाली रुआई आवत बाटे मुंह से एगो शब्द ले नहीं निकलल हम तेरे से कैसे कहें अपना दिल के हाल। अरे को मुंह से कहो एक रेचा बोलो एक कॉलेजी हमर माई बाबू हमर चाचा के लड़के मिल के हमर शादी दूसरा जगह तय कर देले बाड़े। अच्छा तो चाचा के लड़को बा शादी दूसरा जगह तय कर देले हां ते में रूबी के का बात बा हां एक रेचा का हम तेरे के छोड़ के नहीं खिंचाई जा काहे हो कहे कि हमरा दिल में हमरा मन के आत्मा में तोहरे बसल बाड़ो तोहरे प्यार बसल बा इससे हम तेरे के छोड़ के नहीं खिंचाई जा। हेलो पगलपन मत कर बाबू माई जन दुल्हा खोजेला ढीला करतन उहे तारा सुहाग होई उहे मात के सिंदूर बनी उहे सुहाग अमर होला। हम तहर नैहर के यारवा हैं हम तहर नैहर के यारवा हैं हम तहर के ऊ सुख चैन लिखी दे सकत जन बाबू माई के खोजल दुल्हवा तारे के सुख चैन दी। हम मतलब कि यार हैं साल 1.5 साल तक तारा संगे बानी ए जान जहाँ माई बाबू ब्याह करता रहे वो जे चल जा बात का बा हमारा रूह के नरवाई लगता हो लिखल बा जुदाई जबरन देह पर हरदी का रंग चढ़ावल बा जबरन हरदी के रंग चढ़ावल बा अब मिलन ना होई पहरा लगावल और ढीला करी मंटू गिरी जी रेवती से पुरस्कार देंगे गिरी परिवार के बार बार पौलागी आशीर्वाद के प्रतीक्षा बा अब मिलन ना होई पहरा लगा बोला एक कॉलेजी हमार अब हमार तो हर मिलन ना हो सकेला भले तू हमरा करे
सजा में फसल बाड़ा, लेकिन मांग के सिंदूर के हो दोसर के हो बने चाहता। हमरा तोहरे प्यार के चर्चे पूरा गली में फैल गइल बा। बच्चे बच्चे ले जान गइल बा। अब तो शादी के कार्डो छपा गइल बा। ऊपर शादी के डेटो ले छपा गइल। ए जान आज हमें को बात जान गइल। अरे कौन प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है। प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है। मुलाकात में जुदाई जरूरी होती है। वक्त मिले तो उठा कर पढ़ लेना प्यार की किताब, क्योंकि हर प्यार करने वालों की कहानी अधूरी होती है। रहे महाराज जी तनी चैन में रहे, हर शब्द पर मार करें। विद्यासागर मास्टर साहब ये भोजपुरी के कवि बानी और धन्य बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी। बार बार पलगी बार चर्चा तोहरा प्यार के मेघा मठ बार बार पलगी बा। हमारा गिरिवंश परिवार के शिववंशी परिवार हो, हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार बा। जबरन शादी के कार्ड छपावल बा ये अब मिलन ना होई, अब मिलन ना होई। देहाती जी जी गड़बड़ा गइल बा, इनकर सजिंदा लजे हुआ दल रहे ये सजवा रहे ना। अच्छा होता न तरावा पास करी तो मास्टर साहब प्रणाम बा। देखनु ऑडियो वीडियो में गड़बड़ा गइल बा, यही लोग के सजिंदा रहे लो लोरी से बजावे लगा। अभी अभी पुरस्कार देने भाई हमारे मास्टर साहब बनी रो विद्यासागर मास्टर साहब जी के सहयोगी धर्मेंद्र मास्टर साहब बार बार प्रणाम जी। तो हम बताई कहतर जी स्वामीनाथ के संग छोड़ के तो कमलबाज संग आई बड़ा देख जर हलो घराना नहीं खन बदल रहे। बाबूजी के छोड़ के बड़का बाबूजी के हैं बड़े और अर्जुन बड़े हुका नहीं हो। उमेश दिमागी के शिष्य आए बड़े वो तो हमारे घरानू हमें, सोनुआ हमारे घरानू हमें। इनमें के सन बैठल बजे हमारा घराना से दूर बा। देख जर रमेश भाई बेंजू मास्टर प्लेयर जे 3 बरिस कमलबाज संग भी सहयोग में रहल बड़े। रमेश बेंजू मास्टर गुड्डू साहनी संग रहल बड़े। के सन कलाकार है जकर संग निकल देले रमेश भाई के हार्दिक अभिनंदन शुभकामना। और बा रोइले रात रात भर रात भर रोत रोत हमार चेहरा की हालत खराब हो गई। आँख सूज के मोट मोट हो गई बड़ी। ई तो एगो करियाठी हमार सखी बाड़ी, एगो करियाई सखी बाड़ी। उनके दिहल मोबाइल है कि हम तेरे से बात करतनी। अरे ऊपर ए जान अब हमरा शादी में
ना तो तहर फोटो बाउंसर के देखावल गइल बा। बाउंसर एगो बाउंसर तो ऐसा नहीं बा कि ओकर पत्थर के आँख लागल बा। चुप रहो। बाउंसर चाहे एलाउंसर चाहे फंसर आवे। कौन बोली रे हम अइबे ना करब। हम अइबे न करब। हाँ पप्पू साउंड सर्विस के सौजन्य से पुरस्कार आई। हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार बार। अरे हम जाइब तब न कि हमारी पीटी वो मोहल्ला में देते, वो गली में जेबे न करो। रात भर लोर से मुंह धोइले, हाँ रोइले रात घर दूसरा के मोबाइल से बात करता नहीं, कल से दूसरा के मोबाइलों से बात ना हो। दूसरा के माननीय रिखदेव गिरी जी लखनऊ पुलिस के दरोगा बनी, वहाँ के 500 रुपया पुरस्कार भेजौनी। वो दरोगा जी के बार बार प्रणाम बा। तुम्हारे फोटो बाउंसर के देखावल बाजे लखनऊ के दरोगा जी हजारों हजार रुपया पुरस्कार भेजौनी। अब मिलन ना हुई पहरा गीत के लेखक बने बजाओ। जिए के परी प्यार के बाजी के हार के मास्टर मुना भुला जा उमर के प्यार के जिए के परी प्यार के बाजी के हार के जिए के परी प्यार के बाजी के हार के जिए के परी कि हाथ में आदि तो सदा नाम के चढ़ावन बाजे जा। अब मिलन ना पहरा लगाओ, अब मिलन ना होई पहरा लगाओ बाजे, अब मिलन ना होई पहरा लगाओ बाजे। आप तो देहाती जी के नंबर आ गए विद्यासागर मास्टर साहब।